अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल डोलाब जे नई ईंदड़ एपिसोड में छा थींदो तव्हांखे सॼी कहाणी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾींदासीं। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा, मुंहिंजे यूट्यूब चैनल मेरे वीडियो खे लाज़मी सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन को ज़रूरु प्रेस कंदा, जीअं असांजो नओं हर ईंदड़ वीडियो अव्हां पहिरियों ते सभ खां पहिरियां पहुचंदी रहे। ऐं दोस्तों अव्हां बि नवां अपडेट ॾिसंदा रहो। दोस्तों अव्हां जो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलो था पंहिंजे कहाणी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त सोडल जो पीउ मां सोडल खे ताना ऐं मेणा ॾींदा। सोडल खे चवंदा त तूं असांखे अकेलो करे छॾे वे, इहो तो भलो कमु नाहे कयो। सोडल चवंदो त अम्मा मूं गुलपरी जी ज़िंदगी बचाई आहे, अगरि मां ईअं न कयां हा त पोइ सोट मुराद गुलपरी प्रेरन वारनि जे हवाले करे छॾे हा, जे करे मूंखे मजबूरी सां ही क़दम खणणो पियो ऐं मूंखे गुलपरी जी ज़िंदगी बचाइणी पई। उन जे करे मूं ही सवाब लाइ कमु कयो। ऐं सोडल जो पीउ सोडल खे चवंदो त तूं हितां निकिरी चुको आहीं त पोयां छा थी चुको आहे या त असांखे ख़बर आहे। ऐं ॿियो त अली खान बि गुम थी चुको आहे, उन जी अञा ताईं लाश हथ नाहे आयो, तो बि अव्हां जे करे गुम थियो आहे। अगरि तव्हां इहो कमु न कयो हा त अॼु अली खान गुम न थिए हा। ऐं हाणे तोखे पंहिंजे सोट मुराद खां माफ़ी वठणी पवंदी। अगरि तो ईअं न कयो त पोइ मुराद तोखे मारण में देरि न कंदो, उन जे करे तोखे हर हाल में मुराद खां माफ़ी वठणो पवंदो। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त रेज़न ऐं ककर वारा हाणे वेंदा रेस मंसूर ॾे। रेस मंसूर खे चवंदा त तूं हाणे असांखे मिठल आज़ादु कराए ॾे। रेस मंसूर चवंदो त मां तव्हांखे ईअं मिठल आज़ादु कराए न ॾींदुसि। अगरि तव्हां अली खान खे आज़ादु कयो था त पोइ मां तव्हांखे मिठल ज़रूरु आज़ादु कराए ॾींदुसि, छो जो मुराद जो भाउ अव्हां वटि क़ैद आहे। अगरि तव्हां अली खान खे आज़ादु करे सघो था त पोइ तव्हां इहो सम्झी छॾिजो त मिठल आज़ादु थी वेंदो। ऐं हा, जेकॾहिं तव्हां अली खान खे मारे छॾियो त पोइ तव्हां इहो सम्झी छॾिजो त मिठल जो लाश अव्हांखे बि कॾहिं न मिलंदो। तव्हां इहो सोचे सम्झी पोइ क़दम खणिजो, छो जो हीउ मुराद जो आख़िरी फ़ैसिलो आहे। पोइ मुराद ॼाणे या मिठल ॼाणे। तो उम्मीद आहे त कहाणी आई हूंदी अव्हांखे पसंदि, असांखे ॾींदा हाणे इजाज़त। वरी तव्हां सां मिलंदासीं के नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख्यालु रखना। खुदा हाफ़िज़।